दोस्त में हार जी वरी दे जीअं ॾिठाई दूई दोस्त में हार जी वरी दे जीअ ॾिठाई दे जी ॾिठाई दे जी ॾिठाई होए जी ॾिठाई

टॉपिक है भिटाई ए पफॉमिंग आर्ट्स या पफॉमर्स आमझद चुत आई पफॉमिंग आर्टिस्ट आया मुझे ख्याल में इन या समझने ला पैर ज़रूरी है फहमीदा आंटी असाए तो भिटाई के शायरी में पफॉम्स पफॉर्मिंग आर्टिस्ट या एस अ भिटाई पफॉमर प्याल है अस इन ऐिटाई शायर हो पर यो भी जानू था शायरी लिखी को हुई भिटाई जिखिय को संदस दौर का कोई बेन मांग लिखी तो आई कर होना उन्हें महफिल में गाई या झुंगारी या तैतुल लफ्स चई पर उडियंस के विच में चई उ ऑडियंस संदस फकीर हुआ या थी सघे थो त उन वक़्त जो जेको माहौल हो उन मुताबिक़ माण्हू गॾु थींदा हुजनि जीअं महफ़िल समा थींदी आहे तीअं गॾिजंदा हुजनि ऐं उन में हिकिड़ो शाइरु आमतरह शाइरनि खे परफॉर्मिंग आर्टिस्ट असां कोन था चऊं पर जॾहिं हिकिड़ो शाइरु या हिकिड़ो ॻाईंदड़ संगीतकार जी हैसियत में सुर चई थो अची त उहो परफॉर्मिंग आट आर्टिस्ट थी, थी थो वञे त उन हवाले सां ॾिसिजे त भिटाई असांजे हम हाँ, डेफिनेशन के हिसाब से परफॉर्मिंग आर्टिस्ट थे तो आमझाती हैसियत में जहाँ है दिसूँ तो उनो साजाद इन जो मतलब संगीतकार भी हो शायर तो हो hmm. वो होगााराई उन ग साज ईजाद कई माना संगीतकार भी हो जे रिसाले जा सभी बाब उन चूँ असा सुर सुणी सुर मार सुर ससुई सब सुर किथा आया ये सुे आन से मुख्तलिफ रागड़ीन बेस्ड हैं माना राग जो एडो वो माह राग जो माह इू नें परफॉर्म न करें जैस तो उन न न गाए नेंोे माउन को बुधाएं नी कि गाए उन्हों सो सुी रागड़ी में है वह रागणी हिंदुस्तानी रागड़ी है उ रागणी सिंध जी के राग बधल है वह भैरवी है कबी आरोप वो, वो अलग मौजू है पर सुर संगीत जो वाकुफ़ हो उन गायण जातो थे शायरी पढ़ी थे जुंगारी थे तैतु लफ्ज चई थे माना तो माना तोड़ो परफॉर्मिंग आर्टिस्ट हो जगह ज आर्टिस परफॉर्मिंग जो रवैयो आकड़े असूँ आर्टिस्ट के समझे तो उन सुर सुर तभी उन म्यूजिक ते आन बदल पर सु सोरठ उन में बीजल जो किरदार है बीजल के किरदार के उन केडो मथे खी है जो उन दा तार बीजल के बिच में वसीलो ही नो समझे इन जो मतलब उन बीजल की केतरी वही अहमियत दिनी है उन हवाले सां हिते मूं पहिरियों पॉइंट जेको बख़्तावर चयो उहो ॿुधायो त छा परफॉर्मिंग आर्टिस्ट हो ॿियो आहे संदसि आर्ट ॾांहुं रवैयो या कॉन्सेप्ट या तस्वुरु आर्ट आहे आर्टिस्ट खे छा थो सम्झे इन वरी ॿिए उन में हलूं ऐं उन दौर में ॻाल्हाईंदसि भले ॿिया ॻाल्हाए वठनि मूंखे त लॻंदो आहे

स्टोरी टेलर हो म्यूज़िशियन हो एवरीथिंग every... जेको तव्हां चयो गज़ल स्टेज जे उनखे ऐं आदाबनि खे रखंदे तव्हां करे चवां या तोसां जीअं तूं करे ॻाल्हाईंदी तीअं चवां जेको बि चवां सही आहे गज़ल तो मारूई कयो <laughs> हाणे मारूई जेको आहे सभु खां वधीक असांजो बार बार, बार मौज़ू थींदो आहे छा जॾहिं बि ॻाल्हि थींदी आहे छो त उहो किरदारु अहिड़ो आहे छा लिखी छॾियो आहे तुझी वो जर्नी किए रही एज एन तो तो एक्टर एज अ प परफॉमिंग आर्टिस्ट उनकी समझण में छो तो गहरा थीम्सन एक एक्टर के हिसाब से बो उन समझ जरूरी हो, तो हो you, uh, Sabnika, uh, uh, क्या रो तु यो सफर थैंक्यू बख्तावर सभी का पैर तोड़ो बुदा तो काफ़ी जैी फहमीदा बुधा तो मुखिक से लो है ओदी मल बुखार चढ़ी वो हो शादी तो ऑनस्टली छोजे कराची में पैदा की पढ़ी इतना के खबर आ कराची जी स्कूल्स में स्पेशली प्राइवेट स्कूल्स में शाई तो uh, के न पढ़ा तो वह घणो व चार असत याद होंद सदाई करी मथ सिंध सुन तरह सा ते डेथ में शाई के पढ़ियों ही को अजो को जो इन कॉन्फ्रेंस जो थीम है अख उल्टी धार रीडिफाइनिंग Uh, या इफ़ आई एम नॉट मिस्टेक वी यू कुड से थिंक आउट ऑफ द बॉक्स शाई के इन्हीं तरह सा तब वे आ ब्लेस्ड आयो माशाला तक एन्वायरमेंट मिलो आ जो तक सही पढ़ने मौको मिलो उनके एक्सप्लोर कर मौको मिलो रीडिफाइन कर पा तें एक्सप्लोर ही कोई ख्याल से डपा है शाह साल मत ढे न फलसफो ग ऐं तो अज जो भी ाली हुए दिल से ाली आसान जबान में ाली हुई तू मुझे जो ए वी वही शख्सियत बैठी अति मेहताब आई अति फैमिता एस नूर आपा तो उनके सामूँ तो हुई मू गई है पर बहरहाल मारवी के हवा से अगर परफॉर्मिंग आर्ट्स हवाे से पूछो पे बख्त असा वह सभी का पैं गौर में इो ड्रामो ओदी मल्ल मुखी एत अकल भी कोन हुई ठीक है तुम्हारी एतरी डेप्थ वारो कैरेक्टर है नई ही कदे परफॉर्मिंग आर्ट्स सिखियो होयो फॉर्मली कोई इंस्टीट्यूशंस कोन होया जिते यो सब सिखारियो त कें कैरेक्टर की डेप्थ में के वन पोट्रे कर सो सॉरी मुझे सिंधी थ, थोड़ी कराची वाली सिंधी है तो आ, थोड़ी दुख्याई थी तो उर्दू में गाल शुरु करी त उन हवाले सां मूंखे इहा बि ख़बर न हुई त ही को एतिरो वॾो कमु करणु वञा पई मां त ओॾीमहिल ऑनेस्टली ड्रामा छॾे ॾिना हुया छो जो कॾहिं कॾहिं असांजे घर में थोरो सो इहो इशू थींदो हुयो त बसि हाणे घणो थी वियो कमु बसि हाणे पंहिंजी स्टडीज़ ते ध्यानु ॾिए ऐं सच काइंड ऑफ त उन में जेको आहे मां उहो मूंखे अंदाज़ो बि कोन हुयो त नूर आपा जो स्क्रिप्ट आहे हाणे जेकॾहिं मां ॿुधंदी आहियां त मां नूर आपा जो स्क्रिप्ट कयो आहे त मूंखे मतिलबु गूज़ बम्ब थी वेंदा आहिनि त मां एतिरो एतिरो वॾो कीअं ओॾीमहिल मां कमु करे वियसि पर जॾहिं मां शाह साईं खां हाणे मां ॻाल्हाइण जो एतिरो करेज बि मूंखे इन करे आयो आहे त मूं पंहिंजे अंदरां शाह साईं जो ख़ौफ़ कढियो आहे मां सोचियो शाह साईं त प्यारु करण जे लाइक़ु आहे छा साईं कढिजणु न खपे मूंखे मुंहिंजे अंदरु शाह साईं जूं सूरमियूं आहिनि मां नूरी जाम तमाछी जो बि कयो रोल मां आई एम ब्लेस मूंखे एतिरो वॾो एतिरो सुठो स्क्रिप्ट ऐं एतिरो वॾो रोल करण जो मौक़ियो मिलियो मारवी जो त मां ओॾीमहिल जॾहिं मां ड्रामो कयो पिए त मूंखे ईअं फील थींदो हुयो त पूरो वक़्तु मां मारवी हुयसि ओॾीमहिल ऐं पोइ आहिस्ता आहिस्ता मूं एक्सप्लोर करणु लॻियो मूंखे फील थियणु लॻियो त मां एक्चुअली मां यही आया इं मां क्या पी मुे अंदर वहाँ बगावत भी हुई मुझे मुझे अंदर वो रिजिलेंस भी हुई मुझे अंदर वह इंटेग्रिटी भी हुई सेल्फ एस्टीम भी हुई जैसे करी जिंदगी जहाँ पे फैसला केंदे थोड़ी घबराइंदी uh, घबराई हुए स्टैंड घबराइंदी खड़द घबराई बिंग यंगेस्ट अमंग ऑल सिबलिंग्स यो भी है पर मारवी का मुझी लाइफ में भी इलाई चेंज आयो इला कुछ ना ना मजेदार एक्सपीरियंसिस तो वो भी मैं पर्सनल अगर इजाज़त मिली अग्न तो शेयर कस ओदी मल एक डायरेक्टर जोल्ताना आप ही मारवी को कभी भी क्रेडिट पा को खड़ी छोजो उन स्क्रिप्ट एडो स्ट्रॉन्ग हुल्तान आपी की डायरेक्शन एडी स्ट्रॉन्ग हुई जो भी मुखारो सुल्तान आपी सिखार ऑनेसल सॉरी क्या तुखें ये को लो तो अरे माई सा मसलो छाएँ आई गरीब आ बुख पे मरी इतना महल पे मिले एक्टर तुझे जो उम्र हो तो कॾहिं वेही नूरापा खां ऐं सुल्तान आंटी खां पुछो कोन्ह त हीउ मसइलो छाहे हिन माई जो अॼुकल्ह त असां वटि छोकिरी खे सभिनी खे चवंदा आहिनि अमीर वर हुजे सुठो घरु हुजे सभु त मिले पियो जेको असांजी माउ असांखे सेखारीनि थियूं बख़्तवर मूंखे ईअं लॻंदो हुयो त ओॾी महिल इहा स्टोरी मूंखे लॻंदी हुई मुंहिंजी पंहिंजी स्टोरी आहे छो जो मां जॾहिं ड्रामा करण शुरू कयासि त उन दौर में हिकिड़े ड्रामे में कमु कंदड़ छोकिरीअ खे इलाही उमिरि मिली वेंदा आहिनि मूंखे बि इलाही उमिरि मिलिया जेके मूंखे शोकेस में बंदि करण पे चाहियो उन्हनि चाहियो पियो त असांजी असां गज़ल सां शादी कयूं या असां ग़ज़ल असांजी साथी थिए पर असां गज़ल हुन खां पोइ कमु न करे टीवीअ में त मूंखे त ईअं लॻंदो हुयो त हीउ जहिड़ो मां ई आहियां ऐं मुंहिंजो ई इहो प्रॉब्लम आहे ओॾीमहिल मूंखे सम्झि में न ईंदो हुयो त जेकॾहिं केरु मूंखे इहो थो चवे त मूंखे तोसां प्यारु आहे पर तु कम न कंदे अज्ञान यो आखरी ड्रामो मतलब मुजी थी रहने बट वाई वाई शुड आई लीव माय पैशन मां छो छनिया पण कम तो उम्र हर जाय त नजर इंदा होया जेको कैद करना चाहिदो हो पर मुके मारवी थिनो होयो जबरदस्त जवाब मुझे मुझे दिल बता तो दनु <laughs> मुंहिंजे मां दिलि सां ॻाल्हाईंदी हुयसि मूंखे नथो अचे आम छोकिरी आहियां अच्छा सैफ आउं तव्हां खां पुछंदसि तव्हां छा ॻायो आहे ऐं आउं सम्झां थी त शइ छा खे सम्झो बि था पढ़ंदा हूंदव ज़रूरु ऐं हिकिड़ा ख़ुदि बि अहसासु आर्टिस्ट हुयो ज़ाहिरी ॻाल्हि आहे कीअं लॻंदो आहे माना कंहिं शहर खे सिलेक्ट करणु महिल या कंहिं शइ खे सम्झणु महिल उनखे वाक़ई सम्झी ॻाइजे या बस सुर में गा छ या आवाम जी में पॉप्युलर या मुझे सुर में अचे के छातो आसानी से गा स ये क्राइटेरियाजन या वाकई हि गाल चाहिए ये चार चाहिए मूंधन समझन आया तो आॉपुलर आवस्ुस ये पैगाम अगर सिलेक्शन में थैंक यू मुंहिंजो जवाब ई सिंपल हूंदो बिकॉस मां बि अगरि शाह लतीफ़ भिटाई आइ लव टू काल एम भिटाई राधर सो भिटाई खे जॾहिं जीअं लफ़्ज़ तव्हां चओ न पॉप्युलर जंहिं टाइम ते मूं भिटाई खे ॻाइणु शुरू कयो तॾहिं मां पॉप्युलर हुयसि कनि एंड शाह लतीफ़ जूं वायूं जेके मूंखां पहिरीं अलक़ीर सोरहां फ़क़ीर ऐं ॿियनि खोड़ा सारनि फ़क़ीरनि ॻाइयूं हुयूं उहे ई मुंहिंजे लाइ फेम जो रीज़न ठही वियो नो सो दिस आई अंडरस्टैंड इन अ वे के उन मूंखे फेमस कयो बट टुडे वेन आई सी अॼु ज़ाहिर उन वक़्तु मां उहा शइ या उहा मेलोडी ॻायां पियो जेकी मूंखे वणे पई ऐं उन टाइम ते मूंखे मां एतिरो फिलासाफिकल अॼु बि न आहियां गहिरो अॼु बि न आहियां पर उन वक़्तु मूंखे उहा शइ दिलि खे वणे पई

आई आई स्पीक वेरी लाउड मूंखे लॻंदो आहे त उहा अंडरस्टैंडिंग मूंखे ॿियनि शहरनि मां कहाणियुनि मां त मिले थी पई पर छो जो शाह लतीफ़ खे जॾहिं मां पढ़ां थो उनमें को बि किरदारु उन सहरा जे मिसाल खां बग़ैर त मुकमल आहे ई न उहो पंध उहा ॾुखियाई उन डूंगर पहाड़ खां बग़ैर तइ करे ई कोन्ह थी सघिजे पई उहा सुहिणी जॾहिं उहो क्रॉस थी करे पई दरिया टपे थी परियां वञे थी वरी मोटे थी पई त अॼु जी एस्टेब्लिश नॉम्स मज़बूत रियासत या एक मज़बूत समाज जैं हुआ अगेंस्ट वजे थी पी वो दरिया जही ताकत ए दरिया जड़ी मज़बूतिकल एंड एस्टेब्लिशमेंट हर दौर में रही है ना मज़बूत होंगी एस्टेब्लिशमेंट कल्चर भी हों सोशल नॉम्स भी होंगे समाज भी होंब्बी उहो चाहींदो आहे त हीअं दिस इज़ आओ अगरि तूं हिन कानून क़ायदनि ते रीती रस्मुनि ते हलंदे उहे समाज हुजनि उहे रियासती हुजनि उहे अदालतुनि जा हुजनि या तव्हांजे मुंहिंजे घर जा हुजनि त पोइ तूं उन समाज खे क़बूल आई पर जे तूं उन जे बिल्कुलु उपतड़ बिदे इंडिविजुअल थी वेंदे समाज न रहंदे पोइ तू समाज लाइ थ्रेट थी वेंदे पोइ ई समाज बीहंदो हिकिड़े पासे ऐं तव्हां एकड़े यू नो आई आल्सो परसीव दिस वे सो दैट्स वाई वेम सेंगे अज जैं भिटाई कदें क अखिय में गोढ़ा भी अचीव एन आई सिंग इट एंड कदें कें रिबेल एंड रेजिस्टेंस वाली फील भी इंदी एंड इट इट वर्क्स दिस वे फॉर मी एंड एक गजल ठीक सुखी जी डप वाली गाल आई थिंक ये भिटाई का मुप लगन हु पर मुखास हु डप मुख भिटाई का को तो लगे पो जी भिटाई के इलाही सारा आलिम आहिनि इलाही सारो ईको आहे इलाही सारो आवाज़ आहे इलाही सारी कैंसिल कल्चर आहे करैक्शन आहे हीअ क़बूल आहे हीअ क़बूल न आहे भिटाई जा रागी जेको राग ॻाइनि था इहो त समुझ में ई कोन्ह थो जेको क़बूल न आहे हीउ जेके भगत शाइरियूं ॻाइनि था इहे त रिसाले में, ये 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 में न आहिनि इहे कैंसिल करे छॾण खां इहे जेके छोकिरा गिटार खणी वेठा आहिनि इहे बि इहे बि ग़लति आहिनि सम्झ में ई न पियो आयो त आख़िर भिटाई खे ई चाहिनि कीअं था त इहो ख़ौफ़ इन्हनि आलिमनि मां थींदो आहे भिटाई मां कोन्ह थींदो आहे छो जो उन्हनि भिटाई खे ईअं ई खणी छॾियो आहे मिसाल मां तव्हांखे नंढो मिसाल थो ॾियां पियो हिकिड़ी वाई हुई आउं जे सुतियसि हू जे हलिया मथां आऊं जे सुतियसि हू जे हलिया मथां उभरी सिजड़ो वियो मूं जॾहिं ॻाई त मूंखे काफ़ी सारा स्कॉलर्स मिलिया चई यार हीअ तव्हांजी शाह लतीफ़ नाले सां ॻाए छॾी आहे हीअ त शाह जे रिसाले में ई नाहे आई वॉन्टेड के कंहिं टाइम ते करे मौक़ो मिले अफकोर्स सिराज इंस्टीट्यूट ई करे कमु करे त इहो ते कीअं कजे त जेके ही इंटलेक्ट्स पढ़नि था पिया या एलिट्स पढ़नि था इंटलेक्ट एलिट्स बि हिते आहिनि न जेके शालती भिटाईअ खे के कल्चरल ॾिसनि था पिया के पॉलिटिकली ॾिसनि था या के बसि उन अकेडमीअ ताईं रखनि था पिया इहो तंहिं कीअं कजे त उहा जेकी उहा जेकी वाई आहे अहिड़ा खोड़ सारियूं वाइयूं जेके हिकिड़ी हम ख़्यालु माण्हुनि ते करे रिसाले में विझी छॾी ऐं बंदि करे छॾी उहो भिटाई आहे ऐं जेकी वाई या बेत ओरल में थो अचे पियो जेके ओरली सीना बसीना यादि आहिनि उहे भिटाई कीअं कोन्ह था थी सघनि पिया वायनाट मिसाल पढ़ूं था सुर कल्याण हिकिड़ो ॻाल्हि ई बि आहे रिलिजन पासो पढ़ूं था ॻाल्हि ई बि आहे इट्स इट्स आल्सो भिटाई केॾारो पढ़ूं था ॻाल्हि ई बि आहे उते नूरी जाम त तमाची ससु ई पढ़ूं था इट्स वेरी डिफरेंट थिंग सो दिस इज़ प्रोबेबली पॉसिबल की हिकिड़ो जेको कहाणीकारु हूंदो आहे स्टोरी टेलर हूंदो आहे उहो हमेशह इवॉल्व थींदो आहे उहो इवॉल्व थींदो आहे उनजी सोच इवॉल्व थींदी आहे उहो हिकिड़ी प्री मेच्योर एज खां प्री मेच्योर सफ़र खां हिकिड़ी मेच्योरटी ॾाढा वेंदो आहे एंड स्लोली ग्रेजुअली उहा डेफ्थ हुन में ईंदी आहे ऐं इहो बि मुमकिन आहे त उहो पंहिंजनि उन ख़्यालनि खे कंहिं वक़्त ते रदि बि करे छॾे ॻाल्हि मां ऐं हिकिड़ो इज़ाफ़ो करियां त शाह जे बैतनि ऐं वायनि खे असांजे मुख़्तलिफ़ मौकनि किन कढी छॾियो आहे किन वापसि विधो आहे किन वरी चयो आहे त इहे सुगड़नि जूं चयल आहिनि मिसाल हाणे ताज़ो हिकिड़ो मुस्तंदु रिसालो आयो आहे जंहिं मां मंदु पीअंदे मुंहुं साजनि सां ई सुञातो वारी वाई कढी छॾी वई आहे त इहा छा जी नथी थी सघे यारहं सॼण जे फ़्राक ऐं मारीअ सां सॼी उमिरि जेको आहे पंहिंजे वालदा खे पंहिंजे घर वारनि खे सुशीला मेहताणीअ जे वाता ॿुधी त यारहं सॼण जे फ़्राक पोइ ॿियनि बि ॻाई पर हाणे उहा रिसालनि में उन ख़ासि मुस्तंद रिसाले मां कढी वई आहे त हाणे असां केॾांहुं वञूं कीअं तइ करियूं सो इहो बि हिकिड़ो अलॻि मौज़ू आहे जेको मूं हिन जे ॻाल्हि मां ॻाल्हि कढी आहे पोइ तव्हां अॻिते अॻियां वधायूं सेफ जी ऐं ग़ज़ल ॿिन्ही जी ॻाल्हियुनि में हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में जीअं सिते तमामु वॾा नाला वेठा आहिनि बाबा छा के असां न ॾुखियो न करियो ॾे न ऐं कोशिशि करियो त थोरो हथु रखो त जहिड़ा असां जहिड़ा माण्हू जिन खे एॾी एॾी सम्झि कोन्हे घटि में घटि असांजी दिलि त ॿधूं कुझु पढ़ण जी भले ग़लति खणी पढ़ूं भले ग़लति खणी सम्झूं पोइ खणी सही करे छॾियो Um, गज़ल ॾाढी इंट्रस्टिंग ॻाल्हि आहे त शाह जा ॿ बिल्कुलु अपोज़िट कैरेक्टर्स जेका आहिनि ख़ातिन जे लाइ uh, मारू ऐं नूरी हिकु ॿिए खां केॾा अलॻि आहिनि हा मारू ई जिते एॾी ॾाढी एॾी पंहिंजी दिलि जी सघी ऐं जेकी हेॾी पंहिंजे वतन सां मुहबत करण में सभु शयूं त्याॻण वारी ओड़ी वरी नूरी निमाणी ऐं तुंहिंजी क़िस्मत में वरी ॿियो किरदारु शाह जो मिलियो ई नूरी जो त इहो कीअं थियो ऐं इन में तुंहिंजो को मारवी खां पोइ पंहिंजो अकुलु हो या तोखे बसि हीअ मिली वियो ऐं छा हो, हो असांखे कहाणी ज़रा ॿुधाए थो हीअ uh, मुंहिंजी क़िस्मत में उहे uh, ॿ ॾाढा स्ट्रॉन्ग कैरेक्टर्स आया शाह साईं जा जंहिं ते मूं एक्टिंग uh, कई मां त इलाही पाण खे लिखी सम्झंदी आहियां ब्लस्ट सम्झंदी आहियां त मूंखे चुनियो वियो इन्हनि रोल्स लाइ पर एज uh, यकीन सैड मुख खबर बिल्कुल को हुई तो मारी जो रोल एतो स्ट्रॉग रोल आ है जो मुझी पर्सनैलिटी के चेंज कर छदी मुझे अंदर एतो करेज अची वो जो uh, जिंदगी जा फैसला पा कर uh, स्टैंड खड़ने लाइक थी वस एनीवेज़ मारी तमाम वाकई में स्ट्रॉन्ग रोल हो जो नूरी तुम हिन महिल इहो लॻंदो आहे जॾहिं मां ॾिसंदी आहियां पंहिंजे पुराणा ड्रामा नूरी जाम तमाची वारो त मूं कीअं कयो त मूंखे उन में निवरत या हिकिड़ो डोसाइल कैरेक्टर हिकिड़ो नाइव जीअं निमाणी हुई मूंखे लॻंदो आहे त मां आई डोंट नो मां शायदि हुन सां इंसाफ़ न करे सघी आहियां छो जो मुंहिंजे मथां मारवी जो इलाही गहिरो असरु पियो ऐं जेॾीमहिल मां रोल पे कयो त सुल्तान बि खे मूं चयो त मां नथी कयां सुल्तानी मां ड्रामा छॾे ॾिना आहिनि चयो न इहो रोल तोखे करिणो आहे त इहो रोल तोखे इन करे करिणो आहे गज़ल जो उन खां पोइ तूं सभई ड्रामा छॾे ॾिजांइ पर इहो रोल ज़िंदगी भर तोसां गॾु रहंदो मां दुनिया में जिते वेंदी आहियां मूंखे मारवी सॼो वेंदो आहे नॉट ओनली माण्हू मूंखे मारवी सम्झनि था मां पाण पंहिंजो पाण खे मूंखे लॻंदो आहे त मां मारी ई आहियां पोइ गज़ल ईअं थियो त मारवी थियण खां पोइ तूं पाण में अंदर में एॾी स्ट्रॉंग थी वई जॾहिं तोखे नूरी करण लाइ चयो त तूं वरी डायरेक्टर सां लड़ायूं कयूं हुजनि

पर ॿारवी खां पोइ वाक़ई में मूंखे इहो फील थियणु लॻियो त वाए छो मां छॾियां पंहिंजो जो मुंहिंजो पैशन आहे मां छो न कयां ऐं लकीली थी वियुमि सभिनि उमिरि खे छॾे करे मूंखे मुंहिंजो जेको साथी मिलियो उन मूंखे जॾहिं इहो इहो अहसासु ॾियारियो त मां पंहिंजी ज़िंदगी में पंहिंजी मर्ज़ी सां हर कमु करे सघां थी त अञा बि मां चॉइस पंहिंजे हथ में ई रखी आहे मां हाणे घणा ड्रामा नथी कयां

टेलर तो हो, शायर तो डायरेक्टर भी एक्टर भी हो स्टोरी टेलिंग के हवा से भी ची तो जाते परफॉर्मिंग आर्ट जे को है दास्तान गोई आएँ भिटाई जी भी, भी शायरी कई है सुर में कई है वो में दास्तान अलग अलग आन हर दास्तान जैसे कहानी है सागी ससुई जोड़े दास्तान में रोल है बो रोल है। हुनजी कैरेक्टराइज़ेशन खे तव्हां ॾिसो त ससुअ जो कैरेक्टर जेको आहे या किरदारु जेको आहे सो हर पंज सुर आहिनि पंजनि ई सुरनि में थोरो मुख़्तलिफ़ थो लॻे त हुन दास्ताननि खे अहिड़े तरीक़े सां बयानु कयो आहे जो ससुअ जे जेके मुख़्तलिफ़ सुर आहिनि उन्हनि में किरदार जूं मुख़्तलिफ़ ख़ूबियूं बयानु कयूं आहिनि त इन मां ऐं हुनजे दास्तान गो जो बि हिकिड़ो तासुरु मिले थो मु गाल पे कई त भिटाई जो जो को कॉन्सेप्ट है आर्ट के बारे में वो उड़े सिर्फ़ बैत जो बस बिटू बुधाया थी उन्हें उन्हेम सज तमाम जो को फलसफो है भिटाई जो आर्ट धां वो साबित थे तो चवे तो सौ सिर पाए जो तंद बराबर तोरियाँ उटल ओड़ा ही थे जरा बीजल बुराए बीजल केर आए बीजल आर्टिस है उन सौ सिर राजी है राजा राजी है इन जो मतिलबु त हिकिड़ी हिकिड़े आर्टिस्ट खे एॾी अहमियत ॾिनी वई आहे जो हू हिकिड़े बादशाह खे मजबूर थो करे त हू हुनजे लाइ से ॾिए उनजे पुठियां ॿियो फ़लसफ़ो जेको बि आहे उन खे छॾे ॾियो सिर्फ़ु आर्ट जे हवाले सां ॾिसो उन ई साॻे हुन में चवे थो दातार ऐं मंगणे कोन वसीलो विच हू पाण में ॼण त हिकु आहिनि ॼण त दातार जेको आहे उहो हुनखे फन ॾे ई न करे थो जो हू हुन सां हम आहंग आहे या हुन जो ई हिसो आहे उन ये थी समझा तो बीजल अलामती किरदार है किथे उन चारण तो चवे किथे उन बीजल तो चवे किथे उनका मुख्तलिफ नाला थी तक पढ़ी बुधा मंगणों मंगणहार चारण भान जाजुक रागाई केतरा नाला ये सब से नाला एक मू डो आर्टिस्ट है वरी हुनजे हथ में जेको साज़ु आहे अक्सर असांखे शागिर्दु चवंदा हुआ क्लासरूम में त शाह साहब जो इहो तज़ादु न आहे त किथे चए थो चङु आहे किथे चो सुरंदो आहे किथे चो कीनरो आहे किथे वरी चवे थो त रबाबु आहे किथे कंहिं हिकिड़े ॿिनि बैतनि में त वरी तुंबीर आहे हाणे इहे सभु मुख़्तलिफ़ु साज़नि जा नाला आहिनि त छा बीजल चङ पिया वॼायो चङ हिकिड़ी बिल्कुलु मुख़्तलिफ़ शइ आहे उनखे झूड़ा ऐं झाइ पियो ॿधे चङो जेको आहे सो नंढो हिकिड़ो साज़ु आहे उनखे झूड़ा ऐं झाइ कीअं पवंदा इहे सुवाल थींदा हुआ असांखां क्लासरूम में त आउं सम्झां थी त जीअं बीजल हिकिड़ो अलामती किरदारु आहे हिकिड़े फ़नकार जी हैसियत में आहे तीअं हुन वटि हुन जो जेको फ़न आहे ऐं उनखे हुन साज़ जे मुख़्तलिफ़ नालनि सां जहिड़ो कर हिकिड़ो मल्टी डाइमेंशनल रुख ॾेई छॾियो आहे त उहो साज़ साज़ जे, जेको आर्टिस्ट आहे उहो साज़ंदो चङ बि वॼाए थो उहो सुरंदो बि वॼाए थो उहो तुंबीर बि वॼाए थो उहो किनारो बि वॼाए थो त सभई क़िस्म जा आर्ट जा नमूना अची विया सभई क़िस्म जा साज़ अची विया ऐं हुन हिन खे अलामती रुख में पेश कयो आहे सो मुंहिंजो ख़्यालु आहे त आर्टिस्ट ॾांहुं हुनजी ॾाढो इज़त भरियो रवैयो आहे छाकाणि जो आर्टिस्ट आहे जॾहिं अदी फ़हमीदा सां जॾहिं बि वेंदी अदी घर इन सेशन्स में सभी डिस्कशन्स लाइक आई फील सो प्राउड जी तरह चाह पा सजदीक एक आर्टिस की केतरी हैसियत हुई तो हर दफा जै अदि फहमिदा के सूरमी के बारे में गालई हुई तो मुझे लग ये तो मुझे अंदर आ मूवल के बारे में ालाए थी तो मुझे लग जो ठहँ थी श्रृंगार पी बुटी पर ध्यान दियं तो मूमल आं जॾहिं का सुहिणी जी ॻाल्हि थींदी हुई जॾहिं मां डेयरिंग कॾहिं फ़ैसिला मूंखे करणा पवंदा हुया त मां सोचींदी आहियां इहा त कैरेक्टर्स मुंहिंजे अंदर आहिनि हाणे मां ऑनेस्टली मूंखे एतिरो त लाइक आई रियली लव शाह साईं त मूंखे हिननि सेशन्स सां मूंखे एतिरो इंकरेजमेंट मिले थी असां एतिरो चार्ज था थियूं त मां सम्झा थी ॿुधंदड़ असांजो जेको जेका उहे नौजवान असांजा उहे ॿार जंहिंखे शाह साईं नथो पढ़ायो वञे इहो ॾाढो ज़ुल्म आहे उहो उन प्लेशर खां ॾाढो परे आहिनि सही आहे

कचहिरियूं कनवेशन भेठाई ते थींदियूं सो तव्हां चयो त मंद पीअंदे मूं बि रिसाले मां कढी छॾियो अथऊं मां त परेशान थी छो जो मूं त मशहूरी मंद पीअंदे मूं खांंक इन अ वे के इहे इहे चॉइसिस ऐं चॉइसिस न आहिनि स्कॉलर्स विद इन स्कॉलर लॉबीस इहे पया तय कंदा कॾहिं कॾहिं की इन सां फ़र्क़ु कोन थो पए त उहो काई वाई कढनि काई न कढनि छो जो अगरि शाह लतीफ़ कंहिं फार्म में अलाईव आहे त उहो हुनजे ॻोठनि में उहे फ़कीर ॻाइनि पिया पंहिंजी तर्ज़ुनि ते पंहिंजी प्रोनाउंसिएशन ते को ढाट में पंहिंजे अंग में ॻाईंदो उत्तर में पंहिंजे में सो इहो त मुमकिन ई कान्हे कंहिं हिकिड़े ते एग्रीमेंट थिए इहा ओरल ट्रेडिशन आहे इहा हमेशह ज़िंदा रहंदी अगरि रिसालो गुम बि थी वञे पोइ बि ज़िंदा रहंदी देट्स नॉट गोर जो हो सबकी समझो सू सबकी समझो सू मू सही सुजन तो सही सुज तो मत पियंदे मो प्रदे पा मूंखे हाणे जेकॾहिं को अहिड़ो किरदारु ॾिनो वञे सम्झि तोखे मूमल ॾिनो वञे जो चैलेंजिंग आहे मूमल पढ़ंदे हमेशह मूंखे लॻंदो आहे त छा कमाल हिकिड़ो शाह जेके अॼुकल्ह दुनिया में हाणे इलाही ॻाल्हियूं थियनि थियूं शायदि हिन स्टेज ते मां ॻाल्हाए सघां उन्हनि थीम्स जे बारे में पर हिकिड़ी भेण पंहिंजे भेण जे लाइ हुन जो ग़म ग़लति करण लाइ मर्दानो वेस पाए अचे थी ऐं पोइ उन जा चैलेंजेस आहिनि जेके उनखे वरी समुझण जी ॻाल्हि आहे उन ते शायदि जेका असांजा वॾा नाला विछाणो सम्झी सघनि ऐं उन ते ॻाल्हाए सघनि सवलो कोन्हे उहे तमामु डेलीकेट टॉपिक्स आहिनि तमामु हिकिड़ा सम्झण वारा लेअड शयूं आहिनि इहे पर सम्झ तोखे जेके ॾिनो वञे मूमल जो किरदारु त हाणे तूं हिकिड़ी नई सम्झ सां कंदी आ तूं हाणे ईअं ई कंदी त मूंखे मिली वियो आहे नूराप जो स्टे स्क्रिप्ट आहे या कंहिंजो वरी सुठो स्क्रिप्ट आहे बसि आउं करे छॾियां छो त आऊं गज़लु आहियां न पोइ मां तव्हां वटि बि कुझु एक्टिंग सिखणु ऐं मां अधी फ़हमी ता वटि ज़रूरु वेंदी हुयसि त मां उन कैरेक्टर खे डेप्थ में वञी कुझु सिखी सघां छो जो जीअं तव्हां समुंड में लहंदा आहियो तॾहिं हुन जी गहराई जी ख़बर पवंदी आहे अञा त कुझु बि नथो अचे मूंखे त विकीन हाणे त अधी फहिमीता खां हेल्प वठंदी हुअसि बिल्कुलु अच्छा सैफ तव्हां खां पुछंदसि त तव्हां चाहींदो त जीअं सदेर गज़ल ॻाल्हि कई ॾाढी सुठी ॻाल्हि कई गज़ल त पंहिंजा ई बदकिस्मती आहे त पंहिंजा जेका यंगस्टर्स आहिनि उन्हनि खे छा नथो पढ़ायो वञे स्कूल में पढ़ाइणु खपे साइम सदाइम खां अॻियां हाणे पाण थोरा ग्रेजुएट थी वञूं मुंहिंजे ख़्याल में त तव्हांखे लॻे थो त छो त तव्हांजी तमामु घणी रीच आहे ऐं सम्झां थी त बदकिस्मती असांजी रही जॾहिं असीं वॾा पिया थियासीं त लोक आर्टिस्ट फोक आर्टिस्ट हुआ

त छा खे समुझणु खपे छा खे ॻाइणु खपे सवलो करणु खपे ऐं वधीक पुॼाइणु खपे हर जाइ ते इट्स अ क्वेशन ऑफ एंड आस मैसल पहिरीं त समुझणो पवंदो न मिसाल के तौर ते भिटाई खे परसीव कयूं कीअं था जीअं मिसाल तव्हां शुरू में औरत ऐं मर्द वारी ॻाल्हि कई uh, भिटाई समाज खे ॿुधाइणु कीअं खपे स्कूल में पढ़ाइणु कीअं खपे उन लाइ असां वटि बि त हिकिड़ी क्लैरिटी ऐं गहराई मौजूदु हुजणु खपे इन ते मां हिकिड़ो तव्हांखे जवाबु ॾियां थो इन ॻाल्हि ते बट आई वुड से के भिटाई मूंखे इन मर्द ऐं औरत जे इन पिंजरे वारी केस मां आज़ादु लॻंदो आहे ठीकु आहे भिटाई मूंखे को मर्द बि न लॻंदो आहे जीअं चवंदा आहिनि भिटाई ॻाए थो त उहा औरत वारो ख़्यालु थो ॻाए आई डोंट सी एस अ वूमेन आर एस अ मैन बिकॉस मर्द औरत इहे ॿई साॻी ॻाल्हि आहिनि इहे ॿई इन्हनि जो राइट्स जो गो ऑन

सेंसिटिविटी सां उन शइ खे पर्सीव कंदी आहे ऐं उहा फेमिनाइन ई भेटाई जे अंदर आहे त असांखे पंहिंजी सोसाइटी खे पहिरीं इहो फेमिनाइन जे मुतालिक़ पढ़ाइणो पवंदो ऐं असांखे इन मुतालिक़ु अहसासु थियणो पवंदो द फेमिनाइन देट वी सी इन वूमेन यू नो शेप एंड सो इहाव देट वे सही सॉरी एॾी हिमत खपे कंहिं बि मर्द खे इहो फेमिनाइन एनर्जी खे इम्प्रेस करे ऐं एक्सप्रेस करण वहीं हिमत खपे न केर आ मर्दी मर्दानी का ब लाका चेता तो आऊँ तुझी फीलिंग समझा तो मैच न करें समझे जो कमज़ोर मर्द हों मसल से बीह मस्क्यूलन बीहों जो कम कमजोर रियासत होंगी बंदूक बींदी जो जी शे हसास होंगी सेंसिटिव होंगी उ फ्लैक्सिबल हों जी शे ठोस भी थी होंगी बिस्किट वे हूँ या बिल्डिंग वांगे होंगी क्रेक जल्दी सो वॉट आइ से के हिकु त दिस दिस साइड अगरि उहो मर्दु कोन्ह थो प्रसीव करे थो उहो कमज़ोर आहे छो जो मर्दु आहे न उहो पंहिंजे पाण खे मर्दु थो सम्झे उहो कमज़ोरु आहे जेसि ताईं हुन में फेमिनाइन आहे यूनो उहा अंडरस्टैंडिंग एनर्जी रियल में जीअं भिटाई में आहे ठीकु आहे पूरो समाज सिंधी चए थो न भेटाई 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 करे पियो पर भिटाई जे अंदरि जेकी सभ खां वधीक ब्यूटी आहे उहा त फेमिनाइन आहे अगरि उन में फेमिनाइन उहा खणी अञा सादे लफ़्ज़ में एनर्जी चऊं त उहो एतिरो ॻाल्हि ई न करे कुझु माण्हुनि वटि लफ़्ज़ हूंदा आहिनि पर उहो ख़्यालु हूंदा आहिनि उनखे लफ़्ज़ न ॾेई सघंदा आहिनि लफ़्ज़ ॾियणु हिकिड़े तमामु आइ फील के कंहिं बि इमोशन खे कंहिं बि सेंटीमेंट खे लफ़्ज़ु ॾेई सघणु उहो हिकिड़ो अहसासु माण्हू करे सघे थो पियो उहा फैमिनाइन एनर्जी अॼु कराए सघे थी पई नओ कमिंग टू दिस लैंग्वेज थिंक इहा त असां त परफॉर्मेंस कयूं था पिया ऐं ॿिया खोड़ सारा फ़क़ीर करनि था मां सम्झा थो भेटाई जो डोमिनंट पासो परफॉर्मिंग आर्ट में आहे ई म्यूज़िक जेको इदारनि सां गॾु ऐं इदारनि खां अलावा थ्राइव पियो करे ऐं इहा रा परफॉर्मिंग आर्ट इंस्पायर पई करे इदारनि खे ठहण में त हायर इदारा ठाहिणु खपनि अदरवाईज़ भिटाई जी परफॉर्मिंग आर्ट वारो पासो जा जेके बि ॻोठनि में हर जाइ ते भिटाई खे ॻायो वञे थो पियो उहो एॾी एॾी सोर्स ऑफ डिवोशन आहे त उहो इश्क में ई ॻाए सघिजे थो पियो पे पेसनि में कोन्ह थो ॻाए सघिजे भिटाई खे उहो इश्क ई आहे जेको उनखे कॉन्स्टेंट सफ़र में खणी पियो हले पर मोर दिस आइस हीउ जेको मूंखे हैरत थींदी आहे मिसाल सिंध गवर्नमेंट त हाणे वई आहे यू विल अगेन बी अ पॉलिटिकल सिंध गवर्नमेंट जे लाइ इहा कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे भिटाई खे जेको आहे सो सिलेबस में विझे उहो सिलेबस हिसो हुजे मैडम नूर वेठी आहे दी फहमीदा वेठी आहे ॿिया स्कॉलर वेठा आहिनि ताज साहब हिते वेठो आहे जामी वेठो आहे छो कोन हिकिड़ी कमेटी फॉर्म थी सघे थी पई जेकी भिटाई खे सिलेबस में खणी अचे पर इहा शइ थींदी आहे इंटेंशन ऐं नियत सां मूंखे लॻंदो आहे त हितां गवर्नमेंटूं एतिरियूं मेन स्ट्रीम जूं मुहताजनि जूहे चाहींदी हूंदी यार हीअ अमल कंदासीं वरी चवंदा सिंधी सिंधी त न आहिनि अञा ताईं उहो भिटाई खे इन डिबेट खां ई ॿाहिरि कोन अची सघिया आहिनि त भाउ दिस इज़ अ लार्जर कैरेक्टर देन दिस हीउ समाज खे बुनींदो हीउ सोशल फैब्रिक स्ट्रेंथन कंदो ॿी मां तव्हांखे मज़ा इहा ॻाल्हि ॿुधायां हाणे सखर में बि थी मिसाल के तौर ते मेनस्ट्रीम कुझु हुते मिलिया फैस्टिवल में आर्टिस्ट हुतां नौजवान हिकिड़े मेन स्ट्रीम खां पुछो हिकिड़ी उर्दू आर्टिस्ट खां पुछियो मूंखे ॾाढी हैरतु थी उनजी ग्रोथ ॾिसी करे हुनखे चयाईं की भई तोखे कुझु सिंधी में ईंदो आहे हाणे हेॾे वॾे आर्टिस्ट खे जंहिंजा मिलियन फॉलोर उन चयो हा मूंखे ईंदो आहे हा तूं भोलणो आहे हाणे तस्वर कयो उहो इहा ॻाल्हि करे सम्झि पियो मुंहिंजे लाइ ताड़ियूं वॼंदियूं माण्हू खिलिया पर मूंखे हुन ते वाकई खिलाई हुनजी हिकिड़ी स्टूबिटिटी ॾिसी त असांजे हिननि स्कूलनि में कराची में अञा वॾनि शहरनि में हिकु त ॿोली जी उहा ब्यूटी उन तरीक़े सां पढ़ाई कोन्ह थी वञे पई सम्झाई कोन्ह थी वञे पई त इहा ॿोली हिकिड़ो सोशल फैब्रिक भुने सघे थी हिकिड़ी थ्रेड आहे पूरी पर उन खे पढ़ायो वञे थो इज़ अ जोक पोइ वरी उहे एतिरा वॾा नाला एतिरा अहसास न आहिनि त इहा ॻाल्हि करे मां हिकिड़ी बेवकूफ़ ई करे रहियो आहियां का काई चङो कमु त करे न रहियो आहियां सो आई थिंक इन लेवल ते कमु करिणो पवंदो ऐं इहो सरकार जी ॾिसो ओरली कमु थिए पियो इंडिपेंडेंट आर्टिस्ट करे पियो उहो न सरकार जो मुहताज आहे न कंहिं शइ जो मुहताज न के इदारे जो मुहताज आहे न को आर्ट काउंसिल जो मुहताज आहे उहो त कमु पियो कंदो पर अगरि इन शइ खे इदारे जे तरीक़े सां हिकिड़े समाज जो फैब्रिक तरह आहे सुभणो आहे जीअं स्वेटर बनबो आहे त उहो गवर्नमेंट खे मीडिया कॉर्स खां जान छॾाए संजीदा माण्हू विझणा पवंदा बग़ैर सोचे त हीअ मुंहिंजी सियासी नज़रिए खे स्पोट कंदो आहे या कोन्ह कंदो आहे छो जेको माण्हू संजीदा हूंदो ज़रूरी न आहे कंहिं बि सरकार जे सियासी नज़रिए खे सपोट करे उहो उन कॉस सां ईंदो उहो उन ॿोली सां ईंदो उहो भिटाई जे ख़्याल सां ईंदो सो so आई थिंक इहा जेसीं ताईं ॿोली स्ट्रेंथन न थींदी न पढ़ाई वेंदी एंड शाह जो बि सही भिटाई जो सही पासो ख़ुदि बि अडस्टेंड करिणो पवंदो पोइ आई थिंक इट विल बिकम अ ट्रम अ सोर्स इन अ ब्रिज त जिते असां इलाही सारा कल्चर सां गॾु वॉक करे सघूं था ॿोलियुनि सां वॉक करे सघूं बट इट्स अ वेरी वेरी स्ट्रॉंग कनेक्शन शालती भिटाई हिन दौर में पूरे पाकिस्तान जे लाइ हिकिड़ो इलाही इलाही कनेक्शन आहे फार फार बियॉन्ड आहे कंहिं बि थॉट्स खां करंटली जेको पढ़ायो थो वञे पियो अच्छा मां बख़्तर खां सुवाल मुंहिंजे ख़्याल में पाण खे स्टेशन न वञिणो आहे हिकिड़ो नंढड़ो सुवालु इहो मां तव्हांजे परफॉर्मिंग आर्ट्स जे हवाले सां करणु थी चाहियां थिएटर जे हवाले सां छो जो एॾो स्ट्रॉंग तव्हांजो मीडियम आहे असां हिते परफॉर्मिंग आर्ट्स जी ॻाल्हि पिया कयूं सिंगर वेठो आहे मां ड्रामे जी एक्ट्रेस वेठी आहियां अधी वेठी आहे तव्हां पफॉमिंग आर्ट्स एतिरा स्ट्रॉंग तव्हां थिएटर्स कया आहिनि रोमियो जुलिएट में तव्हां हुयो ॾाढी ज़बरदस्तु परफॉर्मेंस हुई छा असां वटि शाह साईं ते थिएटर थियनि था हाणे ॻाल्हि कंदसि त पोइ इलाही माण्हुनि खे ख़राबु लॻंदी ॿ टे दफ़ा मूंखे चयूं पर उहे त हाई स्कूल टेबलोस हुआ उन में चऊं त ॿ पड़ा वड़ा सिबाइबा ऐं उन म्यूज़िक हलंदो हीअं फिरिबो ऐं आवाज़ रिकॉर्डेड ईंदो ऐं कॉस्टयूम ते ज़ोरु हो ऐं कॉस्टयूम जी का बि रीसर्च बि कोन्ह हुई मसलनि हिकिड़ो मूं ड्रामो ॾिठो उन में हिकिड़े कैरेक्टर खे यूनानी ज़माने जो कॉस्टयूम पयल हो ॿिए किरदार खे मुगल मुगलिया वॻो पयल हो तंहिं किरदारु खे पंहिंजे मौजूदा ज़माने जो हो सो का ख़बर कोन्हे का रिसर्च कोन्हे को विज़न कोन्हे का विज़डम कोन्हे का मुंहिंजे ख़्याल में कंहिं फहिमीदा या नूराप्पा वारनि माण्हुनि सां फमीदा आंटी वारनि सां या नूर आप्पा वारनि माण्हू सां वेही को ॻाल्हाइण को समुझाइण जी का अहिड़ी का कोशिशि कोन्हे त पोइ अहिड़े ड्रामे में केरु कमु कंदो गज़ल ईअं त केरु कमु कोन्ह कोन्दो न इनजे करे कोन्ह कंदुसि आऊं